कुछ सहारा हमरा नहीं के लौकत वही खातिर जान से मोल हुआ कि टूअर टापर बन के रही लो। बिल्कुल देख सकते हैं कि जब लागू हुई तो पापा गिर गई हमार तो लगे लोग भाला घोपे तो पापा कही कि हम तार को एक दुश्मन बनी तू एती कर मारो तरह हमार 3-5 गो बाल बच्चा बा कहाँ जाई तब नाम मार दे हुआ के माई के कहियो 5-5 गो परिवार 6-6 गो छोड़ के गइले हमरा शक्ति नहीं है जो लोग के देखभाल हम करे हम। और अभी हम पहुंचल बानी गोरिया कोठी थाना के अंतर्गत कौन गाँव खगनी में पहुंचल बानी। सामने के रोज के बता दी कि एगो भाई के मौत के घाट उतार दिला। हमनी के तमाम बातचीत करब सर सब बता दी कि ई खबर सुन के रोज सब के रोंगटा खड़ा हो जाई कलेजा काँप जाई जौन की भाई राम और भरत जैसन एगो भाई होला और एजन जौन भाई के हमनी के देखावे के प्रयास करतन सन बिहार में जौन अपराध चरम सीमा पर बाटे एके हमनी के देखावे के प्रयास करतन सन। बातचीत करब से देख सकतनी कि ये मासूम चेहरा के यहाँ के पिताजी रहनी है मासूम चेहरा देखनी है कि जौन की लेला बानी अग्नि जौन कहल जाला यहाँ से बातचीत करम सन और यहाँ के को भाई बहन जाने के प्रयास करम सन। का ना पड़ी बाबू तार दीपक कुमार के का भइल हुए पापा के एक बार फोन कैलू गए लोग कौए लो ओकर बाद पापा गाँवी मलू दे के खाती तो लोग घेर घार के मार दे हुए लो तेलवार का लगी तार हमार चाचा लगी हैं चाचा लगे हैं। हाँ अच्छा वहाँ के पहले के थानों में FIR करनी कही पहले दुश्मन नहीं लगाऊं करा से हाँ कैले रहनी है खास चाचा रहे तार हाँ को भाई बड़ा जा अभी तो लोग हमने 3 भाई 2 बहन बनी सन 3 भाई 2 बहन। हाँ अच्छा वो पहिलका घर उहे लगा। हाँ उहे घर रहला पहिल का। अच्छा पहले से कोनो दुश्मनी लगा बोलो से बहुत पहले से रहला का भर होला माने पहले के मैटर पहले से मैटर जमीनी विवाद रहला जमीन विवाद वाला हाँ किसा वाला हाँ पुलिस आयल त का कहलो सब पुलिस सब लिख के गइल मर्डर ऑर्डर में के एकरा पहले तार पापा पुलिस गोरिया कोठी थाना में आवेदन दिलन तो ओइ पर जांच करे खातिर पुलिस आई रहलो। हाँ आई रहला हाँ बिल्कुल देख सकता नहीं क्या बता रहा अच्छा प्रशासन का संतान दल बता रहा गांव के मुखिया जी पहुंचल बनी कि ना और जे विधायक बन पहुंचल बनी कि ना क्यों नहीं पहुंचल प्रशासन खाली पहुंचल बा को पहुंचे प्रशासन माने कांड भइला कितना देर के बाद पहुंचे 5 मिनट के बाद पहुंचे 5 मिनट के बाद पहुंचे लेकिन पहले ना हुए ना जब वहाँ के आवेदन दिलन वो आवेदन लगबा जौन आवेदन बटे बिल्कुल देख सकते हैं कि हमने के आवेदन भी देखावे का प्रयास करम सन और वहाँ के मम्मी से बातचीत करम सन और देख सकते हैं कितना बहन जघन्य अपराध भइल बाटे एगो भाई ही भाई के मौत के कारण बन गइल बा और जमीनी विवाद के वजह से जरूर सब के बता दी कि प्रशासन के वहाँ के पहले से आवेदन भी दिले रहनी है और आवेदन के जौन प्रशासन बाटे ओके इग्नोर कैले बाटे टाइम से पहुँचल नहीं है और हमने के आवेदन भी देखावे के प्रयास करम सन और लड़किया के जौन मतारी बानी वहाँ से बातचीत करम सन समझ जाए कि यहाँ के 3 भाई बनी लो और देख सकते हैं कि यहाँ के जौन लियल बानी पीढ़ी पहले बनी ये बढ़ रहे हैं बाबू समझ जाए कि यहाँ के भरण पोषण ये परिवार के आखिर के संभाली सवाल बाटे प्रशासन से। प्रशासन जब आवेदन पहले दिया रहा तब ना पहुँचल कांड भइला के बाद पहुँचल बा तो कहीं ना कहीं प्रशासन में कमी बाटे और प्रशासन लीक पड़ के गइल बा। अब देखी कहाँ बाटे जाके जे जनप्रतिनिधि बाटे जनता के जे जनप्रतिनिधि करला उ नहीं पहुँचल और तमाम जहाँ तक वीडियो पहुँचता चाहे मेरे सब लगातार वीडियो के शेयर करी मौत के कारण बन जाई। देख सकता नहीं कि वहाँ के जे मरले बानी वहाँ के भौजाई बानी और जे मुअल बानी यहाँ के पत्नी बानी समझ जाए कि आखिर ये मामला क्या भइल पहले से कोनो वहाँ से राउत देवर से रंजिश रहला कि कोनो मामला का भइल रहला खेत उत के बारी में हाँ किसा के हाँ तो इतना दुश्मनी बढ़ गई 10 दूर खाती 4 दूर खाती जान ले लेला। अच्छा हमरा पति पहले ही से सोचत रहल हन कि तरह के उजर साड़ी पहना दे मुस्मात बना दे पहले से धमकी मिलत रहल। हाँ पहले ही से 6 महीना पहले देख सकता है कि आवेदन भी यहाँ के पति दिला बानी तारीख में लगभग देख सकते देखावे का हम प्रयास करें चूँकि 20/10/2022 के ये आवेदन बाटे और आज लगभग 25 तारीख आज 5 दिन हो गई आवेदन दिले और प्रशासन कहीं ना कहीं मौन रहल जौना के वजह से कांड घटना घटल बाटे और जैसे ही घटना घट गई बा तो प्रशासन तुरंत माने सहानुभूति अपन देखावे खाती कि हमनी के बानी सर लोगन के प्रति हमनी के बानी से जागरूक बानी सन। लेकिन पहले कौन मामला होता गरीब पीड़ित महादलित दलित लोग खातिर तो वही जब प्रशासन मौन रहता कैसे कि वो जब माल ना मिली माल तो दारू वाला में नहीं मिली तो कहीं ना कहीं प्रशासन के कमी बाटे हम देखावे का प्रयास करता नहीं और ये मामला 20 तारीख के भई रहे और 25 घटना काल के कैसे भइल घटना परसों भइल बा 7 बजे को बजे बोल के 7 बजे लोग फोन लालजी मिसिर और एथी सुमित मिसिर और अशोक मिसिर रजबला मिसिर और महेश्वर मिसिर सब जना मिल के और लईकू से एक बड़का का नाम हरे
उ सर्वे जना मिल के हमरा पति के जान से मार दे हलो वही जी। कौन कौन हथियार से मर रहे लोग? भाला से, फेरसा से, लाठी से, ईटा से, सबसे एथी क के मार दे हलो। तो उ अकेला ही मरवन की और के संग? सब जना मिल के 9 जना मिल के मरले पालो। 9 जना मिल के? हाँ। और 9 जना सब पटीदार के लोग है कि माने घर ही पटीदारे के हलो। पटीदार के हलो? हाँ, आस-पास में के हलो वही। यहाँ के माने राउर में मेन भूमिका जन बारे गुंडाई के रोल के बर्तन देर बाड़े। हाँ, इनकरे करते जान गइल बा। आ इहे मरले बाड़े। ये में मरले बाड़े। हाँ। कौन हथियार था? भाला से और फेरसा ले ले रहले। हाँ। और कोगो लड़का राउर बाड़ल लो? 5 जना बालो लइका ई पांजरे में मरले माने छाती पर। छाती पे मरले बाड़े? हाँ। कोगो लड़की बाड़ी से राउर? 2 गो लड़की बाड़ी से ना 3 गो लड़का। 3 गो लड़का। अब एकनी के भरण पोषण के अब सवाल बनता है कि भरण पोषण करी। अभी तक केहू जनप्रतिनिधि हुआ गांव के मुखिया जी चाहे जाके विधायक उधर पहुंचल रहो कि ना अभी तक? ना, क्यों ना पहुंचल? अभी केहू ना पहुंचल। क्यों ना पहुंचल? हम इहो थानो वाला एथी बा त इहो मुंह देख देख के करत। मुंह देख के? हाँ, के पैसा दिया, पैसा दे दे के जाके चापा उतारे। माने पैसा दे के जाके पकड़ा के बोला अरेस्ट भइल बोलो कि ना अभी तक? ना, एको जना ना। 9 जना में एको जना ना? ना, उ पैसा दे के चाप देले बाड़े। पैसा दे के चाप देले बाड़े? हाँ, उ ज्यादा पैसा वाला बाड़े। अच्छा। हाँ, हमरा के पैसा देवे वाला के बा? हम तो अपने बाबू लोग के अब भीख दुख मांग के खियाए। अब का हमरा सहारा? बिल्कुल देखो तनी कहीं ना कहीं भावुक हो जाता नहीं, हमनियों को भावुक कर बनी। कहीं ना कहीं ये मामला पैसा दे के दबावे के प्रयास कल जाता टे। और हमनी के दलित और महादलित जे भी पिछड़ा लोग बाटो के आवाज बुलंद करे के काम करे निसन। रो सब वीडियो के देखते लगातार शेयर करी। अच्छा, राउर मांग का रही प्रशासन से, जाके क्षेत्रीय नेता लोग से, विधायक लोग से, सांसद लोग से का मांग करे बरुआ? हम तो मांग करम कि जान के बदला जान ली। जान के बदला जान? हाँ, जगन हमरा सामान के जान ले गइलो ओहू आमदी के जान से तो रउआ ले जाई। तेगन हम तड़पतानी जगन ओहू आमदी के हम तड़पाए। अब आखिर ये बच्चन के देखिए मासूम चेहरा, छोट बच्ची बाड़ी और एकनी के भरण पोषण मारे अइलन तब उनकरा इहो ना लौकल कि 5-5 गो हमार भौए भतीजा। अच्छा, निर्दया के शादी हो गइल बा कि नहीं के भइल? हो गइल बा शादी, एगो बेटी भइल बिया। एगो बेटी भइल बा, शादी हो गइल बा? हाँ। बिल्कुल देख सकता नहीं कि यहाँ के मांग करता नहीं और कहीं ना कहीं प्रशासन में चूक रहल बा, जौना के वैसे ही घटना भइल बटे। ये वीडियो के रोज सब लगातार शेयर करी और बताई कमेंट बाद में कि का जायज बा का ना जबा। और रोज सब के देखा खातिर बहुत धन्यवाद। जय भोजपुरी, जय भोजपुरिया। के माई क्या कही 5-5 गो परिवार 6-6 गो छोड़ के गइले। हमरा शक्ति नहीं है जो लोग के देखभाल हम करे।